मुस्तफ़ा जाने रहमत पे लाखों सलाम। مرحبا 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 सरकार की आमद मरहबा। मोहम्मद मुस्तफ़ा आयो, मिठो मन ठार बिस्मिल्ला। खुदा जा लख शुक्र मिलियो, खुदा जा लख शुक्र मिलियो, अड़िन वाधार बिस्मिल्ला। मोहम्मद मुस्तफ़ा आयो, मिठो मन ठार बिस्मिल्ला। Government higher secondary school Perumal ۾ Eid ul Milad ul Nabi صلي الله عليه وسلم جي سلسلي ۾ پرووقار تقريب ٿي، جنهن ۾ شاگردن، استادن، نعت خوان شرڪت ڪئي. گلابي آ سهڻو گلن ۾، ڪندا هر ڪو پنهنجي رڳو جان پختي محمد جي من ۾، يا امتي يا امتي، اهڙيون سو سچايون ڏيکاري ڏکن ۾، اهڙيون سو سچايون ڏيکاري ڏکن ۾، جيئن گل گلابي آ سهڻو گلن. تقريب ۾ شاگردن نبي ڪريم صلي الله عليه وسلم جي سيرت مبارڪ تي روشني وڌي. هن جو عنوان آهي نبي ڪريم حضرت محمد مصطفيٰ صلي الله عليه واٰله واصحابه وسلم جن جي سيرت مبارڪ. مون کي هن موقعي تي ڳالهائڻ جو موقعو مليو آهي، پر منهنجي ايتري حيثيت نه آهي جو هن هستي کي مان بيان ڪيان، پوء به مان ڪجهه چوڻ چاهيندس. جناب صدر، اڄ کان سوين سال پهرين عرب دنيا عجيب هئي، عذابن جو اڏو بڻيل هئي، منشيات جي منڊي هئي، سورن جو سمنڊ هئي، بد اخلاقي جي بازار هئي، بيڪار بتن جي بار هئي، پيار، پريت، سچ، ديانت، محبت، محنت، عزت ۽ ادب جا جذبا گم هئا ۽ هر طرف افراتفري ۽ اونداهه جو راڄ قائم هيو. جناب صدر، جڏهن مڪي شريف ۾ اسان جو نبي ڪريم صلي الله عليه واٰله واصحابه وسلم يتيمن جو يار، غريبن جو غمخوار، ارين جو آڌار، سچار، ايماندار، ديانتدار، نبين جو سردار، مڙين جو مهندار، نوراني نور سان 12 ربيع الاول فجر جي ٽائيم سومر جي ڏينهن تشريف فرما ٿيا ته جهالت، جنگ، بدامني، بدنيتي، بي حيائي جا سڀئي بت برباد ٿي ويا. दुनिया में हर तरफ अंधेरा ही अंधेरा था। कदर अली वकार, आज का मेरा मौजू है काश हम सब मिल जाएं नाम मोहम्मद के सबब। चांद था लेकिन बेनूर था, तारे थे लेकिन बुझे बुझे से, आफ्ताब था लेकिन डूबा डूबा सा, अखरों पर पत्थर पड़े हुए थे, दिल उजड़े उजड़े हुए थे, खजाने बहारों को लूटकर चमन वीरान कर दिया था। मेरे नबी की आमद हुई, जिन्हें रहमतुल आलमीन बनाकर भेजा गया, और रहमतुल आलमीन जिसकी उंगली से सहरा में पानी के चश्मे फूटते हैं, और रहमतुल आलमीन जिसकी रहमत से सूखे हुए शजर सरसब्ज हो जाते हैं, और रहमतुल आलमीन जिस पर बादल अपना साया करता है, और रहमतुल आलमीन जिसके पसीना अतर से खुशबू के खजाने फिजा को महकाती है, जन्नत के काफिले जिसके पयाम हक को सने दरबार आला शान में तशरीफ लाती है, इसकी गुर्बत अबू बकर को सिद्दीक, उस्मान को गनी, उमर को फारूक और अली को शेर खुदा बना देती है, इसकी निस्बत फातिमा को खातून जन्नत, हुसैन को शहीद शुहदा का दर्जा अता करती है, और जिसकी जुर्रत सैयद बिन अबी वक्कास को फातह ईरान को खालिद बिन वलीद सैफुल्लाह का रुतबा अता करती है। मैं इस रहमतुल आलमीन की शान क्या बयां करूं। मकाम महमूद इसके इंतजार में है, शफाअत कुबरा इसके इंतजार में है, जन्नत बिन संवरकर इसके इंतजार में है, वो ताइफ के मैदानों में पत्थर खाकर दुआएं देने वाला और ओहद के पहाड़ों पर दंदान मुबारक शहीद करवा कर भी मुस्कुराने वाला, वो चच्चा अमीर हमजा के कातिल को माफ करने वाला, वो उतबा बिन नबी जैसे मुनाफिक का जनाजा का इरादा करने वाला, मक्का फतह करके आम माफी का ऐलान करने वाला। मेरे रब इनकी जुल्फे की कसमें उठाई, वल्लैली इज़ा सजा, मेरे रब इनके शहर की कसमें उठाई, वहादल बलदिल अमीन, इसे मेरा रब कभी खलील कहे, कभी हबीब कहे, कभी तोहा कहे, कभी यासीन कहे, कभी मुज़म्मिल। कहे, कभी मुद्दसिर कहे। सदर अली वकार इस रहमतुल्लिल आलमीन को उम्मत को दर्द मस्जिद रोता हुआ देखता हूँ और अफसोस आज इसकी उम्मत फिरकों में बटी हुई है, एक दूसरे के लिए सीनों में नफरत भरी हुई है। अब इस रहमतुल्लिल आलमीन की उम्मत को एक होना होगा। जिस तरह लब से लब मिलते हैं नाम मोहम्मद के सबब, जिस तरह लब से लब मिलते हैं नाम मोहम्मद के सबब, काश हम सब मिल जाए नाम मोहम्मद के सबब। शुक्रिया। As you all know that today we gather to celebrate the blessed occasion of the 12th Rabiul Awal, the birthday of our beloved Prophet Muhammad, peace be upon him. This day marks the arrival of the greatest blessing to humanity, a prophet who brought light to a world filled with darkness. Dear sir, Hazrat Muhammad Khatimun Nabiyyin sallallahu alaihi wasallam, the messenger of love, compassion and mercy, continues to inspire us today. His teachings guide us towards the path of righteousness, justice with equality. As you know, today we have gathered here to celebrate the blessed occasion of the beloved Prophet Muhammad sallallahu alaihi wasallam. He was born in the 12th Rabiul Awal in the city of Medina in 571 AD. Today we celebrate the blessed occasion of the birth of beloved Prophet. This marks the arrival of the greatest human being in the history. He was a mercy to the mankind. I want to start my speech with poetry. सरकार की आमद पर हम जश्न मनाएंगे, सरकार की आमद पर हम जश्न मनाएंगे, हम घर भी सजाएंगे और ये दिल भी सजाएंगे। ये ईद है ईदों की इसे है रगबत, ये ईद है ईदों की इसे है रगबत, हर साल अकीदत से ये ईद भी मनाएंगे। As we all know that today our school has arranged a special day on Eid ul Nabi sallallahu alaihi wasallam. Dear पुरवकार तक़रीब में शागिर्दनि खे पोज़ीशन माणण ते ट्रॉफियूं, कैश इनाम ऐं मेडल पाराया विया। मरहबा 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 मरहबा। सरकार की आमद मरहबा, दिलदार की आमद मरहबा, आका की आमद मरहबा, दाता की आमद मरहबा, हुज़ूर। अल्लाह ताला हिन नबीअ खे रहमतुल आलमीन बणाए दुनिया जे ख़िते ते मोकिलियो। रहमतुल आलमीन पाण उन ॾींहं खां हुआ जंहिं ॾींहं खां अल्लाह ताला फरमायो त मूं अल्लाह पूरी काइनात कोन बणाई हुई, पैगंबर तोखे बणायो हुयो ऐं अॼु ताईं ऐं तव्हां क़यामत ताईं उहा रहमत हलंदी रहंदी। मुंहिंजा दोस्तो, असां मुस्लमाननि जे मथां फ़र्ज़ आहे त जीअं सहाबा इकराम अल्लाह जे दीन खे दुनिया ताईं पहुचायो, हाणे असांजो फ़र्ज़ आहे त पंहिंजे प्यारे नबीअ जे पैगाम खे, अमन जे पैगाम खे, मोहबत जे पैगाम खे पूरी दुनिया ताईं पहुचायूं। उहो फरीज़ो असां मुस्लमाननि जे मथां आहे। अॼुकल्ह ॾिसी रहिया आहियो, इस्लाम जा दुश्मन हर तरह सां इस्लाम ते हमलो करे रहिया आहिनि, हर तरह सां मुंहिंजे रसूल जी गुस्ताख़ी थी रही आहे, पर हे मुस्लमान बर्दाश्त ऐं अमन जे उन माहौल खे बरक़रार रखण जी कोशिशि करे रहिया आहिनि। पर उन जे बावजूद बि ज़ाहिर आहे की इंसान अहिड़ा आहिनि जेके कुझु पंहिंजे जज़्बात ते क़ाबू नथा रखे सघनि ऐं उन्हनि माण्हुनि खे केतिरे किरदार ते पहुचाइनि था। हूअं बि पाकिस्तान जे आइन जे मुताबिक़ इहो कानून आहे त जेको बि कंहिं बि अल्लाह जे नबीअ जी गुस्ताख़ी कंदो त हुन जे लाइ सज़ा मौत आहे। अल्लाह ताला असां सभिनी खे पंहिंजे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उन जे तालीमात ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। तक़रीब जे आख़िर में आका करीम हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते दुरूद, सलाम ऐं दुआ ख़ैर घुरी वई। कैमरामैन टीम सां गॾु एडी कुंभर, सांगड़।